जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल सीजी फैमिली ब्लॉग में। संगवारी हो, आज हरे रक्षाबंधन, भाई बहन के अटूट बंधन संगवारी हो। तो सभी बहन अपन अपन भाई से यही कसम और वादा लेना कि दुनिया की सब बहन ला अपन बहन जैसे मानना है और कोकरो ऊपर बुरी नज़र या गलत नज़र न डाले। तो ऐसे टाइप के ही कसम लेना संगवारी हो, अउ अपन राखी ला बहुत खुशी और धूमधाम से मनाना। तो हैप्पी रक्षाबंधन संगवारी हो आप मन ला, जम्मो संगवारी मन ला। अउ हमार घर अभी का का बनत हे, हमन का का तैयारी करत हन, ओला आप मन ला दिखाबो संगवारी हो। तो आप मन देखते रहना अउ बने रहना मोर वीडियो मा। जय जोहार संगवारी हो, सब ए दे। जय जोहार संगवारी हो। अउ ए दे मोर बहन आ चुके हे अपन गांव से हमर गांव राखी मनाए बर। ए दे अउ बर्तन धोवत हे, ए मेरन पानी भरत हे मोर माँ ह। ए दे देख सकथो आप मन। ए दे। संगवारी हो, तो आप मन ला मैं लेके चलत हो अपन रंधनी खोली यानी कि किचन कोती। तो आप मन देखते रहना का का बनत हे, आप मन ला मैं वहीं जाके दिखाऊँ। हाँ, तो संगवारी हो, ए दे, ए दे मोर बहन छोटे वाले, अउ ए दे मोर बड़े वाले बहन पहुँच चुके हे बनाए बर। देख सकते हो, तो हमार घर बनत हवय आलू अउ चना के सब्जी, अउ ए दे पूड़ी, अउ ई मन आवय ए दे बनैया मोर बहिनी मन। चूल्हा जल चुके हे, तेल चढ़ चुके हे, अउ ए दे मोर बहन हा एक झन बर्तन धोवत रही तेन, अउ ए दे संगवारी हो, आहू सोहारी खाए बर संगवारी हो। रक्षाबंधन के तिहार के बहुत बहुत बधाई हो संगवारी हो। ए सोहारी बनाना चलत हे संगवारी हो, आहू खाए बर। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो देख सकथो, ए दे मोर बहन मन के चलत हवय रंधई पोवई। अउ का करबे संगवारी हो, आज हमर गांव कोती का कांड होए तेला आप मन ला दिखात हूँ अभी थोड़ा देर मा। तो संगवारी हो देख सकथो, अही कांड हो गए कि हमारे यहाँ रद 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 पानी चालू हो चुके हे। आप मन देख सकथो ए दे। नहीं तो बहुत ज़्यादा बारिश और पानी दोनों चालू हो चुके हे। ए दे देख सकथो अपन गदगद गदगद 4-5 दिन ले तो गिरे नहीं रही संगवारी हो, तो आज राखी के दिन पानी हो गए चालू। आप मन संगवारी हो, अउ ए देख सकथो मीठा में का बने, आप मन ला मैं दिखाने वाला हूँ। देखा नोनी, ए दे छोटे वाले नोनी, देखा खो के। तो आप मन देख सकथो ए दे सेवई बनत हे संगवारी हो, अभी बने नहीं है, दूध शक्कर बस डल के तैयार होए हे। तो आप मन देख सकथो संगवारी हो, कितना खुशी की बात है, सावन के पांचवा सोमवार और लास्ट सोमवार तक है संगवारी हो, बहुत ज़्यादा पानी गिरत हे, आप मन देख सकथो ए दे। और मैं पूरा भीजत हूँ, तो मोला बहुत अच्छा लगे संगवारी हो, और कितना आनंद खुशी की बात हवय। सोमवार है आज और रक्षाबंधन भी है, तो बहुत ज़्यादा खुशी की बात है संगवारी हो। देख सकथो बहुत ज़्यादा पानी, देख सकथो लइका मन ला कतका बदमाशी करत हे। पूड़ी अभी बने नहीं है और गरम गरम धर के ला ला के खात हवय। ए दे नोनिया नटखट हा, सबसे ज़्यादा बदमाश है यही हा। लवनिया झगड़हीन, देख ना कैसे करत हे। अरे सीधा साधा बालक, अउ ए दे छोटी सीधा साधा। तो संगवारी हो, लइका मन के भी हमर घर म फुल आगमन हो चुके हवय। हमर बहन के लइका मन पूरा पहुंच चुके हे, आप मन देख सकथो ए दे। तो देख सकथो आप मन, हमर ए दे राखी के थाली तैयार हो गिस हे ए दे। और ये देख सकथो पूजा के थाली भी तैयार हो चुके हवय। तो संगवारी हो, थोड़ा देर में अभी हमन ह राखी बांधने वाला हन। और पूरा देख सकथो मोर बहन मन, ए दे, ए दे, और लइका मन देख सकथो संगवारी हो, पूरा भीड़ हो चुके हवय। तो बने रहना संगवारी हो आप मन, थोड़ा देर के बाद हमन ह राखी पहनाबो आप मन ला। संगवारी हो देख सकथो, अच्छा अच्छा हवय ना राखी, तो कुछ ही देर में अभी हमन ह पहिनाने वाला हन। अउ आप मन ला दिखाओ संगवारी हो अपन घर वाले मन ला। संगवारी हो देख सकथो, मैं हो गए हूँ तैयार और थोड़ा देर में संगवारी हो हम हमन बांधने वाला हन राखी। अउ मोर बहन मन का करत हे, ओला आप मन ला मैं दिखाने वाला हूँ संगवारी हो। अउ देख सकत हो, मैं तो हो गया हूँ तैयार। कैसे लगत हूँ, कमेंट में जरूर बताना। संगवारी हो, देख सकत हो, ये दे मोर बहन एक झन अभी तैयार होथे, पाउडर वगैरह लगाथे। अउ एक झन ला देखना, अलमारी में चढ़े संगवारी हो, का का खोजत हवय। का खोजत हस ओ? तो कपड़ा खोजत हे। अउ ये दे मोर माता जी, देख सकत हो, ये दे। अउ एक झन मोर बहन ये दे संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। हाँ। अउ ये दे लइका मन पूरा एक्साइटेड, खुश हवय एकदम। अउ ये दे मोर पिताजी। हाँ, तो थोड़ा देर में ही हमर राखी बांधे वाला हन। आप मन देख सकत हो, ये दे हमर पूरा तैयारी हो चुके हे। देख सकत हो, हमर घर अभी का का बनिस तेन ला आप मन ला दिखात हूँ। ए हरे सेवई, एमा बने हे दाल, अउ ए दे आलू अउ चना, अउ एमा हरे पूड़ी, आप मन ला दिखा दे, ए हरे पूड़ी। तो संगवारी हो, यही सब बने रहिस हे, आज बने हवय घर मा, आप मन ला दिखा दियो। तो अभी राखी पहनाने वाला हन हमन, आप मन देखते रहना। संगवारी हो, देखत हो हमर घर के लइका मन ला कैसे प्रणाम करत हे। ए दे, अपन दादा के, हमर बाबूजी के कैसे प्रणाम करत लइका मन, आप मन देख सकत हो। ए दे, हाँ, तो अच्छा लगिस ना? ए दे, लइका मन अइसने करथे संगवारी हो, बहुत अच्छा लगथे ए दे देख के। संगवारी हो, देख सकत हो कतका मस्ती करत हे हमर घर के मन पूरा। अभी तक तैयारी ये नहीं होए, तैयार होतेच हे। देख सकत हो ए दे, लइका से लेके पूरा सियान, जवान, सब झन। ए दे संगवारी हो, देख सकत हो मोर घर में पूजा चालू हो गे हवय। अउ ए दे हमार घर के छोटे छोटे भाई मन बैठ चुके हे। ए दे देख सकत हो, ए दे, अउ ए दे दीदी मन उकर तैयार हो चुके हे। ए दे हमार घर के छोटे वाले दीदी, बड़े वाले दीदी, अब ए दे मंझली वाले दीदी। तो अभी पहिनने वाला हे संगवारी हो, देखते रहना आप मन। तो संगवारी हो, हमार घर के लइका मन के राखी ए दे बंधावत हे। ए दे या, ए दे बदमाश खोर एक झन। चल खवा ना, खवा ओला। अउ देख सकत हो अपन बहनी मन बर काय गिफ्ट ले, का गिफ्ट लेस बाबू, दिखा रे। का गिफ्ट ले? ए दे हेयर बेल्ट, अपन दीदी मन बर हेयर बेल्ट ले हवय। अउ ए दे पैसा भी देवत हे, कड़कड़ात हे नोट, आर ददा। ए दे, ए दे हमर घर के छोटे वाले नोनी पारी। ओखर ला ओखर अम्मा ए पहिनात नहीं, पहिनात नोनी। तो संगवारी हो, देख सकत हो मोर घर परिवार वाले मन ला कतना खुश नजर आत हे ना आप मन ला। तो कैसे लगिस जरूर बताना लइका मन के रक्षाबंधन। राखी। अउ ये दे चलत हे पूजा उजा। हाँ, लड़ाई नहीं, लड़ाई नहीं, लड़ाई नहीं। ए बेटा, लड़ाई मत हो। नहीं, नहीं भाई, देखो। हाँ, हाँ, हाँ। अब नहीं, नहीं। हाँ, हाँ, हाँ। अरे मत, नंबर बोलेंगे, नंबर। जेखर म टीका लगा, तेखर तो आना चाहिए। चलो, कोनो वाला लगा लो, कोनो श्रद्धा भक्ति सच्चे मन से कुछ काम करे करो मुझे। मामा, हाथ को लेके जाओ। पैसा दे दे। मम्मी बोलिस रखे दे। अभी रुक। संगवारी हो, देख सकथव, ए दे मोर भाई मन के चलत हवय राखी पहिनई, पहिनात मोर बहन मन। ए दे देख सकथव आप मन। तो संगवारी हो, देख सकथव, रक्षाबंधन हमारे यहाँ के हो गए। फोटो खिंचवाबो अभी सबो भाई बहन। और देख सकथव, ए दे घर परिवार के मतलब सब झन बने हुए हैं यहाँ। ए दे मोर बहन। संगवारी हो, पहिना डलेन अपन भाई मन ला राखी। हाँ। और ए दे मोर बाबूजी। ए दे। हाँ, संगवारी हो। ए दे। तो देखे संगवारी हो, हमर परिवार कैसे लगिस, आप मन जरूर बताना। भाई मन दोनों जन एक दूसर ला मिठाई खवात हे। खुशी व्यर्थ का कहिथे, व्यतीत करत हवय एक दूसर से। देख सकत हो, ए दे, ए दे छोटा वाले भाई मोर, एकरे बर्थडे आज, और आज रक्षाबंधन भी है, तो बहुत अच्छा पावन मौका है, पावन बंधन है संगवारी हो। देख सकत हो आप मन, एकर बर्थडे हरे आज। अउ ए दे घर के मन पूरा पूजा उजा करत हे ओकर, देख सकत हो आप मन। ए दे हमर बहन मन, ए दे। तो देख सकत हो, ए दे। तो संगवारी हो, देख सकत हो, मोर घर के मन सब झन पूजा पाठ करत हे मोर भाई के। ए दे, आज ओखर बर्थडे है ना। अउ ए दे मोर भाई मन खड़े हवय, वो भी मन सब पूजा करने वाला है। ए दे। काखर खींचथे, भानु बस के खींचथे। खुश रहो। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Bhanu. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy, happy birthday to you, happy, happy birthday to you, happy, happy birthday to you. संगवारी हो, देख सकत हो कैसे पूरा सब झन एक दूसर ला केक खिलात हे। आज रक्षाबंधन के पावन पर्व म मोर भाई के बर्थडे रहिस हवय, ए दे। तो देख सकत हो संगवारी हो, पूरा घर भर के बहुत खुशी उमंग के साथ, ए दे। कैसे लगिस कमेंट करके जरूर बताना। ए दे ओकर भाभी मन भी खिलात हवय। देवर अउ भाभी के मया, केक ला खवात संगवारी हो, देखो ए दे। तो संगवारी हो, आज के वीडियो मोर कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताना। अउ आज रक्षाबंधन के दिन रहिस संगवारी हो, पावन पर्व, अउ वही दिन में मोर छोटे वाले भाई के बर्थडे भी रहिस आज। त देख सकत हो, हमन सब झन मनात हन। संगवारी हो, ए दे, एकरे बर्थडे रहिस हवय। तो संगवारी हो, आज की वीडियो मोर अतके रहिस हवय। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। और वीडियो पसंद आइस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करना संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। देख सकते हो, हैप्पी रक्षाबंधन।